जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। सो आज हमर गांव में तिहार हे, संडे तिहार। त हमन आहन आज हमर गांव के तालाब में आहन संगवारी हो, देख सकथो नरवा में घूमे बर आए रहेन इसने। त संगवारी हो, मैं आप मन ला एक चीज दिखाना चाहत हूँ। 2 hours later. उबाल ज्यादा आगे देख। हाँ, फेंका, फेंका दे। त संगवारी हो, देख सकत हो आप मन ह कि किस तरीके से रेत निकल रहे हे संगवारी हो, पानी का जो बहाव है उस तरीके से देख सकत हो कितना अच्छे से रेत निकल रहे हे और पानी का बहाव उतना तेज हो गया है संगवारी हो, पूरा रेत इकट्ठा हो गया है पास में, देख सकत हो आप मन ह। अब ये रेत मन ला लेगबो संगवारी हो गर्मी में हमन ह, त ओकरे बर सकलात हे संगवारी हो फ्री में। त आप मन भी कमेंट करो संगवारी हो कैसे लगिस। त संगवारी हो देख सकत हो हमर दोस्त मन साथ आहन, ये हरे देवा भाई और जासू भाई, देख सकत हो ये टूरा मन ला बपरी नहीं मिलत हे संगवारी हो। ठीक है संगवारी, तो मिलथन एक न्यू और ब्लॉग में, वीडियो में। तो यही मेर एंड करथन संगवारी हो।